जगदंबा संत रामराव महाराज, लगेच भजने सुरुवात करू छु। सेवालाल भगवान की जय, जगदंबा माता की जय, संत रामराव महाराज की जय। तो ये जे भजनेरो सार छ, ये गवळण छ माय बाप हो, मराठीम सुद्धा गवळण चालच बारेर बाद। तो आपण ये गवळण बोलन लगेच भजने सुरुवात करेचा। वा, वा। मुळीच नव्हतं रे कान माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। तुझ्यासाठी सोडिले घरदार, साठी सोडिले परिवार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार। मुरली वाजविते कान्हा वृंदावना, मुरली वाजविते कान्हा वृंदावना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना। तुझ्यासाठी केली रे एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी राहिले वा, वा। एर सामुती 50 रुपये मळे, धन्यवाद। तुझ्यासाठी आले वना। अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। एका जनार्दनी गवळण राधा, संग आले रे गोविंद। एका जनार्दनी गवळण राधा, तुझ्या संग आले रे मी गोविंद। मुरली वाजविते कान्हा वृंदावना, मुरली वाजविते कान्हा वृंदावना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। गोपाल कृष्ण भगवान की जय। जना गवळण ओ भगवाने सारू धाटी आई भिया। वा, वा। कोनी असो वाट का कना नंबर लागा, कना नंबर लागा, कना नंबर लागा, पण ओ दिलाच छेनी। वा, वा। ई पाचवीर कार्यक्रम छ, आता काही गडबड करतू जमेनी। हावनी, हावनी। पण बाबाजीर कार्यक्रम छ। वा, वा, असो महाराज। तमार मनती तुम्ही बाबा। वा, वा। ये सारू ओ भगवाने प्रार्थना करू। हमारो आतिश भाऊ मदन राठोड भिया सामुती 51 रुपया। हमारो कनेते पेंदळ, हमारो चंदू भाऊ आलेगाव महाराज सुद्धा छ, मोठ गाडी लावजू ओर सामू सुद्धा 51 रुपया दिनो, ए बदला मंडळ आभारी छ। अन भिया बापू, याडी बापेर सेवा सबन महाराज केन, याडी बापेर सेवा करणो ही गरजेर छ। वा, वा। करताय भजन कच। मत जो रे महादेव, मत जो रे माऊर, मत जो रे महादेव, मत जो रे माऊर, मत जो रे माऊर, याडी बापेरी सेवा कर, वर पीठेनी कोनी। छेनी भिया? कोनी, कोनी। कती गाय जार गरज छेनी। वा, वा। करतानी। हा। मत जो रे महादेव, मत जो रे माऊरा, मत जो रे महादेव, मत जो रे माऊरा, मत जो रे माऊरा, याडी बापेरी सेवा कर। फिटच काय भिया? फिटेनी, याडी फिटेनी। बापेर उपकार मरेताणी फिटेनी। वा, वा, पण सेवा करू लागे बापू। करू लागे के। वा, वा। आपण बारच क्यान माई जर न सेवा कर्या तो। मार सगो ससरो विठ्ठल महाराज छ। हवा। अब विचार लो नवर जमाई सगो समाई छोरो म। छी, छी, छी। आज दुसरे नंबर अर्जुन भिया। हवा, हवा। हा, जसो बोले वसो मनक्यान वागू लागे। हवा नी। ई बात बरोबर छ। वा, वा। हमारो कनेक्ट हमारो चंदू भाऊ महाराज तो खरोखर वर गामे सुद्धा सात आठ कार्यक्रम के हमारे आलेगाम हमारे चंदू भाऊ। वा, वा। तो मोटो साहेब छ, आपले कुलदेव साहेब छ भिया। छ, छ। बंधारा पाट बंधारा मोटो साहेब छ। वा, वा। पण वन भजनेर चव छ। हाव। एक अनुभव छ। वा, वा। नाहीतर पिसा तो बकम छ, पण वन पिसावाळा आईनी भजन सांभळेन भिया। कोनी, कोनी। वन कळगो। वा। प्रत्येक गामे हिंडच, हमने अरुण महाराजेन मन लेतो लेतो हिंडच। वा, वा। तो हमार चंदू भिया सामुती 101 रुपया दिने ये भजने पर। धन्यवाद, धन्यवाद। आभारी छ। वा, वा। हट कोनी किदे तोन शिकायत रेती। कोनी तोन खराय चपाती। तोन काय नाही सुटा सुटा रे। गुलाले पाती रोती रे। हटवाया रोती रोती। मत जो रे महादेव, मत जो रे माऊर, मत जो रे माऊर, याडी बापेरी सेवा कर। अर्जुन भिया, हा। मार सजा पकड नोकरी लागी जाय करन। वा, वा। हट कोनी किदे। हाव नी। अरे रुईणेन चलगे, साटा तोडेन चलेगे। हाव रे। आज सजावर पोसेन तयार छेनी। तार सार फाटकी बांडीस पेरे बणा हो। कोनी भिया? वा, वा। अरे वेला किदे मार छोरा शाळा साहेब वेचा। हाव नी। पण एक छोरा साहेब वेगो, याडी बापेन भुलगो। हाव। आज पिसा कतराई जरी वे पण याडी बापेन पोसेवा पैदा छेनी भिया। छेनी, छेनी, छेनी। एकच छोरा मोटो साहेब छ। वा, वा। पिसा बकम छ रे। हा। पण घर डोकरी डोकरा बाटी खरा कोई छेनी। कोई छेनी। अनाथ आश्रमेम छ। छ, छ। 10,000 घेन बुटी बुट्याला पोसत राय करे। वा, वा, वा। काही फायदो छेनी। छेनी। भिया कुणान मार मामाचं 18,000 रुपया कुत्रान हंगाय मुतार पिसा 18,000। देख रे बावला। आणि बापेपेक्षा कुत्री कुत्रा मत मुतू मुतू लुलु लुलु हागू हागू। वा, वा, वा। शॅम्पूती धोस कुत्री कुत्रा पुनाम देख भिया मोठी मोठी गाडी माई। हा। आज याडी बापेर वेला छ। हाव। बेटा बोडी रे रे छ माडी मा, माडी मा। बाई वेला पडे रे बाबा याडी मा। बोडी रे रे छ माडी मा, माडी मा। बाई वेला पडे रे बाबा याडी मा। बेटा बोडी रे रे छ माडी मा, माडी मा। काय वेला पडे बाबा याडी मा। छोरा हिंडरे चार चाकी गाडी मा, गाडी मा। काय वेला पडे रे बाबा याडी मा। अर्जुन भिया, हा। आज छोरा घर चार चाकी, चंदू भिया, हा। पण याडी बापे सीट छेनी मग बेसेन। छेनी, छेनी। याडी बापे छोरान चार चाक गाडी छ। लारती बसार जगत डोकराना। भिया बेसारे नी। हो, वा, वा। हो। हा, महाराज। हा। भीमा नायकेरो सेवालाल। भीमा नायकेरो सेवालाल। कदमडी रे तारी पाला। कदमडी रे तारी पाला। एक वळा गोरू मै चाला। एक वळा गोरू मै चाला। तारे गोरू रावे रे जयाला। तारे गोरू रावे रे जयाला। कदा तोना वेळा वेगी रे सेवा। या। भजन तारी वाट रे, ओ, आए। जय सेवालाल, जय सेवालाल, हा। जय सेवालाल।